घातक हे हमर संस्कृति के निर्माण बर, हमर संस्कृति के बचाए बर। काबर कि जब तक युवा साथी मन, युवा मन हमर संस्कृति ला बचाए बर आगू नहीं आही, जब तक हमर संस्कृति ला ओमन नहीं समझही, तब तक हमन सिर्फ दूसरा के गुलाम करत रहबो। आप मन जानत हो कि हमर भारत देश में, पूरा विश्व में अगर कोनो माता के दर्जा मिले हे तो वो भारत माता हे, भारत देश हे। अउ पूरा देश में, पूरा भारतवर्ष में कोनो राज्य ला अगर महतारी के दर्जा मिले तो वो छत्तीसगढ़ राज्य हे, छत्तीसगढ़ महतारी हे। तो हमन ला गर्व होना चाहिए कि अइसन राज्य में हमन जन्म ले हन, अइसन राज्य में हमर मन के उत्पत्ति होए, रहे बसे के व्यवस्था भगवान ह करे। ये बात ला समझे के आवश्यकता हे कि हमर संस्कृति ला जब तक हमन अपन लोग लइका ला नहीं बताबो, जब तक हमन अपन समाज में नहीं बोलबो, तब तक हमर संस्कृति नहीं बाँचही। अउ जब संस्कृति नहीं बाँचही, तो हमर समाज मन भी धीरे धीरे खतम हो जाही। जम्मो समाज से, जम्मो युवा साथी मन से, महतारी मन से निवेदन हे कि जब भी कोई आयोजन होए, पूरा गांव के गांव एक जगह बैठ के ये आयोजन के लाभ उठाएं, ताकि हमर देवी देवता मन, हमर पुरखा मन खुश होके हमन ला आशीर्वाद दो, हमन प्रगति के रास्ता में चलन। काबर कि हमन जब अपन माता पिता ला नहीं पूजबो, अपन माता पिता के सम्मान नहीं करबो, तो हमन ला कोई आशीर्वाद बढ़े के नहीं मिले। चाहे वो शिक्षा के क्षेत्र में हो, राजनीति के क्षेत्र में हो, व्यापार के क्षेत्र में हो, चाहे रोजगार के क्षेत्र में हो, जब तक हमन ला हमर पुरखा के आशीर्वाद नहीं मिलही, तब तक हमन बड़े ओहदा में हमन नहीं जा सकन। जम्मो सम्मानी जन मन, सियान मन ला मैं निवेदन करहूँ कि अपन